कि दैया फेन चुमावे चलली कलुबो भौजी ना दैया फेन चुमावे चलली आसुबो भौजी ना दैया फेन चुमावे। थोड़ा देखिए हमने के मनोज एक औरी गवाला वैसरवा गा दी एकरा बाद हम गाएं। मनोज चाचा के जन्मदिन हउ त गवैबे करी आ यहाँ के चुपचाप बैठल बनी त ई कार्यक्रम यादगार रखे खातिर एक बार मनोज चाचा के मिलावल बहुत जरूरी है। कि दैया फेन चुमावे चलली मनोज बो चाची ना दैया फेन चुमावे चलली आउ कर गल लेला कर बगल लेला कर गल लेला कर बगल लेला हम उनका एक आगे हम हाथ जोड़ सुनी अरे घर में से निकल लिया परमा इतना क्यों शर्माती हो। अरे धीरे धीरे तू चुम लो अम्मा इतना क्यों इतराती हो। एगो बहुत फेमस गावाला चुमावन के गीत था तनी मनी रुआ साथ गल से चुमाई हो भौजी बगल से चुमाई हो रुकी बिना दुल्हा के ठीक नहीं बाबू आओ हाँ तोरे पतर हो आही दादा देखत रही दुल्हा बने दुल्हा तेरा गोलुए भाई लगता है। हाँ ओई जावे हाँ ओई जावे कोलू भैया ओई जावे ऐसे घुमा हाँ हाय पर सा हम कुछ नहीं कहा या तो यहीं पे बैठूं तो बीच में चलो बीच में डिमांड बा नहीं दादा बैठो बाबू हमारा एक बार गोलू जी खाती जोरदार ताली हो जाए भाई। बैठा के कुर्सी ले आए गमछी हाँ धैले रहा दुल्हा मेहनत नहीं के लव मैरिज करी अरेंज मैरिज कराई। अरे देख ये न दुल्हा देकर लव मैरिज कर चाहता और क्यों लौकत नहीं के बाबू हमारे छोटका आओ है ना आओ तोरा बियाह में हेमा जी है कॉलेज है नहीं आई बा लगल धान माने हेमा जी या कॉलेज नहीं है देख लो हेमा जी है कॉलेज है कि नहीं है तक फ्री में हम गावत लेकिन ना मान लो कहां गल भाग रउआ पूछ लियो में से जे आवे के बाद आओ बाबू एकरा के चढ़ाइए तो आओ हीरो आओ तू वायरल हो जीबे बाबू यहाँ बैठ जाओ तू यहाँ पे नीमन हमारे बाबू तनी 20 गो रुपया दे बोलो 600 को फुलवा तनी हाथवा में तोड़ के दे दे आराम से हेने आज बाबू हेने अरे मत होई का को दला यार दुल्हा ज्यादा में हां बैठ इधर बैठ तनी फूल तोड़ के दे बोलो फुलवा तोड़ के दे दे भाई दादा है ए हेलो बाबू सर ए केनन का ना हुआ ए बात यार का को दला यार लड़का हमर सुन रहा है आओ बाबू चुमाओ तो अगल से चुमाई हो भाभी बगल से चुमाई हो रुका थोड़ा सा धीरे आ कलू भैया के छुआल जो बना सिरवा जलते हेलो मामी आओ है आओ लड़को के भाग जा गल लड़का के बाबू कोई कितना सुनर सरहज मिलल हमरा के अगल से चुमई हो मामी बगल से चुमाई हो
अब देखिए का नाम हो लुल्ला लुतला होय देखो ऐनी माने यूट्यूब हो गए। हाँ बोली कुछ बोल चाहते हैं दुल्हा ऑन स्टेज है किया गाना में हाला भइल गुडू गुडू बो के चूमे के गुडू बो धाराइल बड़ी कहाँ आ यूट्यूबर वाला के कोरा में गुडू बो धाराइल बड़ी। दुल्हा एक करे के कह जरा हमरो एक्सप्रेशन ऐसे रहे बियाह करबा बाबू ना जे का करता रह परीक्षा आवता अच्छा चली बहुत बहुत धन्यवाद एक बार बबुआ खातिर जोरदार ताली बजा दिलो आइले कम चीज देले बबू लेके चल जो 100 रुपया अब उठा उठा के मेहरा लेके चल उठा बाराती जाइए उठा ऐसे ही जा ऐसे ही आइला कम चला ए बाबू एकरा साथे के आइल बजी 100 रुपया हेलो हेलो परीक्षा चली बहुत सुंदर देखी ई तो हो गई पीछे रह कल भी हमनी के गौर गाँव चला जब कनिया मारे जब घरे आवेले ससुराल मतलब आवेले कि हड़ा बड़ा कनिया चले हारा जो ते जामला है हड़ा बड़ा कनिया चले हारा जो ताके जामला है धीरे धीरे हमर बाबू चलस पति साहेब के जामला है धीरे धीरे हमारे बाबू चलस पति साहेब के भैया। जामला है। हेमा जी जब हड़बड़ कनिया चले ले तो ओकर सास कहले बबुआ तनी बोल धीरे चले के त लइका बाबू जब कहेला नई के चल हो एक कनिया नई के चल हो नई के चल हो एक कनिया नई के चल हो आ जइसे बासवा नवेला ओइसे नई के चल हो जैसे बासवा नवेला वैसे नौके भैया रे नई के चला हो कनिया नाई के चला हो नई के चल हो एक कनिया नई के चल हो आ जइसे जैसे बासवा नवेला वैसे नौके चला हो जैसे बासवा नवेला वैसे। हेमा जी लेकिन जब दुल्हन गाड़ी में रहेले तो जे एगो हमर माई चाची लोग आवेला लोग खोला बबुआ पलकी के बढ़िया ऊ गादी हेलो तार संग बड़ा था चिंता मत करो गई काट देबो गए फेंक देबो गए हेलो हां एको गादी हेलो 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 कि सोने के सिंहरवा लिहले कि सोने के सिंहरवा लिहले ए जे माता बहन के जनसंख्या कम बा ओइजा से हम देखत तनी माता बहन माथा पांचल रह के वीडियो बनावत लोग। लेकिन ई गीत नु हेमा जी केहू के बियाह होके जब कनिया आवेले तो ये गीत के बिना अधूरा बा तो ई सब गीत हमर माई बहन चाची चाहे यूट्यूब पे जितना लोग नइकी हमर फैंस चाहे इनकर फैन देखता लोग याद कर लोग एगो माध्यम बा हो गइला से भैया थोड़ा सा और हम जानता नहीं देखी इंस्टाग्राम पे हमरा से भैया से बात भई रही इंस्टाग्राम पे मैसेंजर पे तो भैया कहत रहे कि हमर मम्मी बहुत बड़ा फैन है बुचिया तो पूरा परिवार भोजपुरी के जितना भी फैमिलियर लोग बा
उ सब आपके सुनेला बड़ी चाव से सुनेला। बस हम ये कहें कि रुआ सही निमन निमन गीत गावत रही, सही निमन निमन सुंदर सुंदर रुआ गीत गाई। राउर गीत सुन के हमने के देखी रोहू जौन गाइने तो हमने के माई बहन चाची लोग गावेला लोग, लेकिन लोग भुला गइल बा। सोशल मीडिया के माध्यम से सब लोग सुनता। एकरा खातिर आपके धन्यवाद और एक बार जोरदार ताली आप लोग फिर से बजाएं। एकदम जोरदार ताली। ताली बाजते नहीं खे जो हमरा पता नहीं है भाई कि हमने का भाई कैसे करे बोलो का जोरदार ताली बजा दे लगा कि सोने के सिंहरवा लिहले अमबाड़ी खाड़ हो आ खोला बबुआ पलक के बढ़िया, खोला बबुआ पलक के बढ़िया, मंगिया बहोरब हो, खोला बबुआ पलक के बढ़िया, मंगिया बहोरब हो, खोला बबुआ पलक के बढ़िया। कैसे के खोली